सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। जिला स्तरीय क्रीड़ा अउ बौद्धिक समारोह म सरस्वती शिशु मंदिर के जलवा। आप मन ल बता दें कि जिला स्तरीय क्रीड़ा बौद्धिक समारोह घिवरा म होइस संपन्न, जेमा बाल वर्ग प्रश्न मंच प्रतियोगिता म साहिल यादव, पार्थ दास, पिंकी कस ल मिलिस पहली स्थान। बाल वर्ग 600 मीटर दौड़ म पिंकी कस ल पहली स्थान मिलिस। बाल वर्ग गोला फेंक अउ लंबी कूद म पार्थ दास ल पहली स्थान मिलिस। त वहीं शिशु वर्ग लंबी कूद म जिगर दास ल दूसर, शिशु वर्ग चित्रकला म मीनाक्षी चंद्रा ल पहली स्थान। सरस्वती शिशु मंदिर तुषार के सबो छात्र अउ छात्रा के माता-पिता अउ विद्यालय के नाम जिला म रोशन करिन हे। सरस्वती शिशु मंदिर तुषार के अध्यक्ष डॉक्टर गौतम प्रसाद चंद्रा, प्रधानाचार्य लीलाधर सिंह चंद्रा अउ बड़े दीदी ललिता देवी चंद्रा, संरक्षक आचार्य मान सिंह दिनकर, सत्येंद्र चंद्रा अउ सबो स्कूल के स्टाफ अपन आप ला गौरवान्वित महसूस करिन हे अउ छात्र अउ छात्रा मन ला बधाई दीन हे। सीजी पंचायत न्यूज ले राजेश महंत की रिपोर्ट।